स्टोरी साईं राणी पुजे साईं जीलानी जी गादीअ जी साईं बगदाद खां जेके आया साईं अमन शाह गाज़ी ऐं ममन शाह साईं आया ऐं जेको आहे साईं मोमन शाह रहियो गंबट में अमन शाह गाज़ी रहियो राणीपुर में साईं अमन शाह गाज़ीअ खां पोइ वरी जेको आहे सो सखी साले शाह साईं उन खां पोइ वरी साईं वरी पंहिंजे ॾाॾे जो नालो रखियो पर ॾाॾे अमन शाह गाज़ीअ ते उनखे साईं मीरा साईं ॼाओ अमन शाह साईं खे ऐं साईं मोमन शाह साईं मोमन शाह साईं खे वरी मीरा साईं महदीन ऐं हाजी अजल साईं ऐं साईं खे चवां साईं अली अकबर शाह साईं बचल साईं अला वधायो साईं अली अकबर शाह साईं इहे मोमन शाह साईं जा निंगर आहिनि इहे जेको आहे साईं दरगाह राणीपुर ते जेको आहे साईं हर साल जेको आहे सो ईद ते पॻ वधंदा आहिनि ऐं माफ़ो खणंदा आहिनि ज़रूरु तव्हांखे इहा स्टोरी करे मां ॾेखारींदुमि तव्हांखे पसंदि ईंदी मवु सुभाणे दस्तगीर जा ॿचिड़ा आहिनि ऐं उते लखे मुरीद आहिनि जेके ईंदा आहिनि ऐं जेके हिते जे सवा कसीरो दस्तगीर बादशाह पीर जो ॾींदा आहिनि मां वरी वेंदुमि ज़रूरु तव्हांखे स्टोरी करे ॾेखारींदुमि त इहे तव्हांखे पसंदि